सारे दोस्तें गी, मित्तरें गी, सज्जनें गी, भैनां ते भ्राएं गी मेरी तरफ दा नमस्ते। ते अज्ज दी गप्प एह् लगा सनान में तुसेंगी कि इक नौकरी आह्ले बंदे दी जनानी ते इक ध्याड़ीदार बंदे दी जनानी सब्जी लैन कि'यां जंदियां न। सब तों पैह्लें ते आई जाओ हां जेह्ड़ी नौकरी आह्ली जनानी होंदी, नौकरी आह्ले दी जनानी, ओह् जंदी, ओह् सिद्धा पुछदी। हेलो भैया, वो ये नंदरू कैसे लगाए हैं आपने? ओह् अग्गों आखदा, "भैन जी, 60 रपेऽ पा।" भैया, आधा किलो डाल देना। ओह् सिद्धा अद्धा किलो दा आर्डर, 60 रपेऽ, मतलब 120 रपेऽ दा होई गेआ अद्धा किलो। फिर उ'ऐ नौकरी आह्ली जनानी फिर दोबारा पुछदी उसी। जी। भैया, ये मशरूम कैसे लगाई है? 40 रपेऽ दा पैकेट। भैया, दो पैकेट डाल देना। नौकरी आह्ले बंदे दी जनानी दे। उ'न्नै चुक्केआ गुत्थू ते लेई आई घर। फिर आई बारी ध्याड़ीदार आह्ले बंदे दी जनानी दी। ओह् जंदी। ओ भाई, बे कड़म कि'यां लाया तूं? ओह् अग्गों आखदा, "20 रपेऽ किलो।" जनानी पता केह् आखदी? पिच्छें 10 रपेऽ दे आए, तूं 20 रपेऽ ला दा, तेरे गलै कड़मे मोती निं लग्गे। ते ओह् भाई ठप्पू होई जंदा। ओह् आखदा, "नेईं भैन जी, पिच्छुआं लेई लैना हा।" पिच्छुआं लैना होंदा, तेरे कोल केह् लैना आना हा? फिर कड़म दा नेईं बनदा सौदा ओह्दा। फिर आई जंदी भिंडियें दी बारी। एह् भाई, भिंडियां कि'यां लाई दियां? ओह् आखदा, "20 रपेऽ किलो।" चल, अद्धा किलो पा। अद्धा किलो पाइयां। फिर आई जंदी। ए भाई, आलू कि'यां लाए दे? ओह् आखदा, "भैन जी, 20 रपेऽ किलो।" एह् बी पाई ओड़ेआं कोई 2 किलो हारे। पाई ओड़दा। फिर जिसलै ओह् तोलदा नी, ते ओह् जिसलै बद्ध होई जंदा नी, आलू जां भिंडियां बद्ध होई जंदियां नी, ओह् इ'यां चुकदा नी, ओह् कंडा जेहा बराबर करने आस्तै। दिक्खियै दिक्खियै केह् जान निकला दी, सुन्ना तोला? कोई बद्ध पेई जाङन दो दाने ते कोई फर्क निं पौन लगा। एह् हत्थ तेरे इ'यां लगी पे कंबन। ते आखदा, "भैन जी, मिगी घाटा पेई जाना, किन्नी मैंह्गाई ऐ।" कुतै निं घाटा पौंदा, दो दाने बद्ध पेई जाङन ते जान निं लगी निकलन। ओह् आखदा, ओह् बचैरा शर्मै मारै देई ओड़दा। अच्छा, फिर उ'न्नै लैने दोए लफाफे, पैसे देने उसी जिन्ने बने, 100 रपेऽ बिच ओह् लेई लैंदी सारा किश। ते फिर उ'न्नै औंदे ही लफाफा इ'यां थोह्ड़े चुक्कना उ'न्नै, फिर उ'न्नै पुच्छना, "भाई, धनिया ऐ?" आखदा, "नेईं भैन जी, धनिया निं ऐ।" ते फिर ओह् आखदी, ओह् फिर मूंह् इ'यां चढ़ी जंदा नुहाड़ा। अच्छा, मर्चां पाई ओड़ फिर। ओह् आखदा, "भैन जी, मर्चां बी हैनी हैन।" ते रक्खे दा केह् तूं? आटो बंद कर ते रेह्ड़ी बंद कर ते चल घर। इत्थै आई गेदा सब्जियां बेचन।